बिसमर असलुम वेलकम टू ई स्क्वाय स्कूल सिस्टम की यूट्यूब चैनल स्टूडेंट्स दिस इज़ फोर्थ ऑफ़ क्लास सिंधी so, जो तो खबर आई ता हि लैक्चर्स तुम्हारी आसानी के लिए यूट्यूब अपलोड था थन सो अजय लेक्चर अस पढ़ासी सबक चौथों असो नबी सल वसलम नाथ अछो त हिन नात खे पढ़ूं था ऐं हुनखां पोइ हिन नात जी असां मश्क हलु कंदासीं ख़ुदा जो प्यारो असांजो नबी सलाहु वाल वसल सदा जीअ जी यारो असांजो नबी सलाहु वाल वसल अचण साणु तंहिंजे थियो रोशन जहान आहे नूर सारो असांजो नबी सलाहु वसलम बुढा जे गुनाहनि में तनलाई थियो कंधी ऐं किनारो असांजो नबी सललाहु वसलम ग़रीबनि अजो ओट ऐं आसिरो वॾे शान वारो असांजो नबी सललाहो अलह वाल वसलम नबीअनि में पोयों न पाक थियो सुहारो मोचारो असांजो न बि जीअं त ई नात असांजी हिते कंप्लीट थी थिए हीअ नात हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी जी लिखियलु आहे हिन नात खे तव्हांखे यादि रखिणो आहे यादि करिणो आहे इहा तव्हांजी असाइनमेंट आहे ऐं हिन खे, खे घटि में घटि तव्हां ॿ दफ़ा पंहिंजी रफ़ कॉपी ते लिखो बहितर हैंड राइटिंग जे लाइ ऐं उनखां पोइ अचो त हिन सबक़ जी असां मश्क हलु कयूं था मश्क में चयल आहे त हेठियुनि जा जवाबु ॾियो जंहिंमें अलिफ आहे हिन नात मां अव्हांखे के कहिड़ो बंदि वधीक पसंदि अचे थो हिन जो जवाबु थींदो अचणु साणु तंहिंजे थियो रोशन जहान आहे नूर सारो असांजो नबी सल वसलम हीअ बंदि असांखे वधीक वणे थो हिन जो इहो जवाबु थींदो हिन थी खां थी पोइ सुवालु आहे ॿिए अव्हांखे इहो बंदि छो थो वणे हिन जो जवाबु इहो थींदो त छाकाणि त हिन बंदि में चयलु आहे त नबी जे अचण सां हीउ सॼो जहान रोशन थियो आहे سوال पोइ वरी सुवालु आहे जीम त नबीअनि में आख़िरी नबी केरु आहे जवाबु इन जो थींदो त नबीअनि में आख़िरी नबी हज़रत मुहम्मद सलाह वसलम जन आहिनि इन खां पोइ वरी सुवालु आहे दालि शाइरु ग़रीबनि जो आसिरो कंहिं लाइ चयो आहे सो इन जो हिन जो जवाबु थींदो त शाइर ग़रीबनि जो अझो ऐं आसिरो हज़रत मुहम्मद सलाहु वसलम जन लाइ चयो आहे हिन खां पोइ हिते असांजा सुवाल जवाब जो हिसो कंप्लीट थो थिए हिन खां पोइ वरी ॿियो सुवालु आहे त हीअ नात सुर ऐं लई सां पढ़ो मतिलबु तव्हांखे हिन नात खे सुर में पढ़णो आहे हीअं मां तव्हांखे हाणे पढ़ी ॿुधायो अञा बहितर सुर जीअं तव्हांखे अचे तव्हां पढ़ी सघो था ऐं यादि कयो नंबर टियों सुवालु आहे त हिकु जहिड़नि आवाज़नि वारा याने हम काफ़िया लफ़्ज़ ठाहियो हाणे हम काफ़िया छाखे चइबो आहे जेके हम आवाज़ हुजनि हम जुमिला हुजनि हिक ॿिए जी अॻियां पुठियां लॻनि मिसाल तौरु जीअं प्यारो जीअरो अहिड़े ई हिसाब सां जीअं सुहारो मोचारो हीअ मतिलबु हिकु ही जहिड़ा जेके लफ़्ज़ हुजनि हम काफ़िया उहे तव्हांखे किताब में कुझु लफ़्ज़ ॾिना विया आहिनि चयो वियो आहे त हिननि जा हम काफ़िया लिखो मां पहिरीं सां लिखी छॾिया आहिनि तव्हांजे आसानी जे लाइ रिपीट कयां थी ऐं तव्हां हिननि खे ॾिसी सम्झी पोइ पंहिंजी फेयर कॉपी ते बि लिखंदव या एक्सरसाइज़ ॾे नियारो प्यारो नियारो जो थींदो प्यारो वारो किनारो सुहारो मोचारो हीअ लफ़्ज़ तव्हांखे हम काफ़िया पंहिंजी फेयर कॉपी में लिखिणा आहिनि इन खां अॻु में जेका मां तव्हांखे मश्क कराई सुवालनि जवाबनि जो हिसो उहो बि तव्हांखे फेयर कॉपी ते लिखिणो आहे नंबर चारि आहे नात जूं सुटूं पूरियूं कयो माना त नात जूं असांखे कुझु लाइनुनि जा अधु कटे करे ॾिना विया त हिन जा जेके रहियल अल्फ़ाज़ आहिनि उहे हिनखे विझी लिखी करे हिन सिटुनि खे कंप्लीट कयो सभु खां पहिरियों आहे ख़ुदा जो प्यारो देश हिते मां लिखी छॾियो अॻु में ई तव्हांजी आसानी जे लाइ ख़ुदा जो प्यारो असांजो नबी सलाहु वाली वसलम सदा जीअ जी असांजो नबी सललाह वाली वसलम ग़रीबनि जो वटि ग़रीबनि जो ओट ऐं आसिरो वॾे शान वारो असांजो न बि हिनखे तव्हां ईअं पढ़ंदो हाणे हिन में जेके लफ़्ज़ सिटुनि मां खोटियलु हुआ उहे रखी इन्हनि सिटियुनि खे कंप्लीट कयो आहे असां इहे असां लफ़्ज़ जेके नी पंहिंजी बेतमा ई कया आहिनि इहे लाइनूं बेतमाही असांखे ॾिनियूं वयूं आहिनि पर जीअं त तव्हांखे हिकु ॻाल्हि मां सम्झायां थी त हीअ तव्हांजे आसानी जे लाइ असां एतिरी महिनत कयूं था तव्हांजो कमु आहे तव्हां हिननि इलेक्चर्स खे ॿुधो ध्यानु सां ऐं पंहिंजी फ़ेयर कॉपी में लिखण जी बि कोशिशि कयो ऐं यादि करण जी बि कोशिशि कयो सुवालु छापनि जो हिसो ऐं बाक़ी जेको मां तव्हांखे हीउ हाणे सुवालु लिखाया नी हमा हम काफ़ियानी नात जूं स्ट्रू कंप्लीट करायूं इहे सभु तव्हां पंहिंजी फेयर कॉपी ते लिखंदव ऐं तव्हांजी फेयर कॉपी कंप्लीट थी वेंदी अॼु लेक्चर हुयो सबक़ु चोथें जे हवाले सां असां पढ़ियोसीं ऐं हुन जी मश्क़ हल कईसीं जेसिताईं तव्हां सबक़ु चोथें जी मश्क हल कयो लेसन यादि कयो तेसि ताईं असां लेक्चर में मिलंदासीं सबक़ु पंजे सां पंजे में सबक़ु पंजो जेसिताईं असां लेक्चर तव्हांजे लाइ तयारु कयूं तेसि ताईं मूंखे इजाज़त ॾियो पंहिंजो तमामु घणो रखो दुआनि में यादि रखिजो अलाह हाफ़िज़ु